नमः शंकर पार्वतीभ्यः कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्निकामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कुञ्चन काञ्चीनिलयम् करधृतकोदण्डबाणश्रीनिवासम् कठिनस्तनभरणम् रम् कैवल्यानन्दगन्धमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तम् शिशिरयति चित्सुधाधारा कुटिलकचम् कठिनकुचम् कुन्दस्मितकान्ति कुङ्कुमच्छायम् कुरुते विहृतिम् काञ्च्याम् कुलपर्वतसार्वभौम सर्वस्वम् पञ्चशरशास्त्रबोधन परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारि काचन मोहयति कामजेतारम् परया काञ्चीपुरया पर्वतपर्यायपेन कुचभरया हरतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यमिन्दुमौलेः ऐकात्मप्रकृतिकाञ्चि मध्यगतम् ऐन्दव किशोरशेखरम् ऐदम् पर्यञ्चकास्ति निगमानाम् लिये पुरहरजाये माये तव तरुणपल्लवच्छाये करणे चन्द्राभरणे काञ्चीशरणेन तात्विकम् हरणे कामपरिपन्थि कामिनि कामेश्वरि कामपीठमध्यगते कामदुघा भवकमले कामकले कामकोटि कामाक्षि समरविजयकोटि साधकानन्दधाटी मृदुगुणपरिपेटि मुख्यकादम्बपाटी मुनितपरिपाटी मोहिता जाण्डकोटि परमशिवधूटी पातु माम् कामकोटि दे दे जगदम्ब शिवे दे दय कामाक्षि दे दयाद्रिसुते दे दय महेशदयिते दे दे चिद्गगन कौमुदीधारे जय विजयी भव